सर से वॉल्यूम कम करा आपने स्थान पूरे का। वॉल्यूम बढ़ाइए, आप एक बार बैलेंस कर दीजिए उसको, डाउन बैक मुदाकरात् मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतं सकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिदेवदैत्यकं नताशुभाशनाशकं नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं न वोदिताकभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न तादिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं, नमामि तं विनायकम्। समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरितरोदरं वरं वरेभवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरं, नमामि तं विनायकम्। अकिञ्चनातिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं, नमामि तं विनायकम्। नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्तनं, नमामि तं विनायकम्। नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकम्।